पी पी उमेदवारनि तरफ़ां पलीजाणी में इलेक्शन ऑफ़िस क़ाइमु कई वई जंहिंजो इफ़्तिताह मटिआरी जे अॻूणे ज़िले चेयरमैन मख़्तूम फ़ख़्रु ज़मान खां कराए वियो एस एस न्यूज़ जे रिपोटर ज़हीर सोहो मूजिब चोवीह जुलाई ते थींदड़ु बलदियाती इलेक्शन जे सिलसिले में यूसी पलीजाणी जे पी पी उमेदवारनि तरफ़ां इलेक्शन ऑफ़िस क़ाइमु कई वई पी पी जे ज़िले काउंसल जे, जे उमेदवार हाजी अरशद सोहो चेयरमैन अब्दुलगफ़ार खोसो ऐं वाइस चेयरमैन अयाज़ ख़ासि ख़ैली तरफ़ां पलीजाणी यूसी में रैली कढी वई जंहिंमें हाजी अरशद सोहो गुल ज़मीर जानी ॾेथो डॉक्टर सुरेश हेमनाणी आसिफ़ नवीद सोहो डॉक्टर गुलाम अकबर भुटो ऐं ॿियनि शिरकत कई उन मौक़े ते मखदूम फ़ख्रु ज़मान ख़िताबु कंदे चयो त पलीजाणी असल खां पी पी जो क़िलो रहियो आहे ਇਹਨ ਭੇਰੇ ਬੀਪੀ ਜਾ ਉਮੀਦਵਾਰ ਸੋਭਾ ਰਾ ਥਿੰਦਾ